सनातन धर्म की जय। मेरे साथ में राजीव लोचन दास जी हैं, बड़े आचार्य हैं। मैं बहुत सारे संतों, साधु संतों से हम लोग मुलाकात करते रहते हैं, लेकिन कभी ऐसा अवसर आता है कि उनकी वाणी और उनकी बातचीत अंतस में, जैसे कहते हैं छत्तीसगढ़ी में, छत्तीसगढ़िया बहुत अच्छा बात करथे संत जी। और एकर बात सबसे बढ़िया ऐसी लगिस कि जो संदेश देना है समाज में, जो कुरीति है और छत्तीसगढ़ के जो पिछड़ापन है, ओकर वजह जो है, वो है शराब। शराब ला बंद करे के जो आह्वान करिस हे संत गोविंद राम जी के, तो दानी दरबार में जन्म उत्सव रहिस हे, बहुत सारे जन रहिस हे, गांव वाले मन के बीच में वो बोलिस कि ये बात ला समझ लो कि शराब ला रोके बर है। आप मन के विचार और छत्तीसगढ़ के जो परिभाषा है, मैं एक बार और आप मन के पास से सुनना चाहत हूँ। छत्तीसगढ़ के परिभाषा हे, भागवत करा नवधा ल सुन, संतन संग रहि के हरि नाम गुन, कोरिया हे मुड़ी, कोंटा हे धड़, हृदय हे राजिम डोंगरगढ़। हमार मन के दाई सबरी माता, जेखर लइका मन आज पूरा जंगल म बसे हें, छत्तीसगढ़ म 35% आदिवासी हें, ये सब सबरी माता के लइका ही मन। उही बनवासी गिरिवासी मन के बेटी सबरी, ओखर नाम से छत्तीसगढ़ ह जाने जाथे। हमर छत्तीसगढ़ म राजिम म भगवान राजीव लोचन बिराजे हे। ये राजिम तेलिन दाई ए, साहू माता रहिस हे, साहू वंश म जनम ले रहिस हे। वो राजिम कोनो जगह के नाम नहीं हे, राजिम वो जेन भगवान ल प्रकट करिस राजीव लोचन ल, तेन माता के नाम हे राजिम। ये छत्तीसगढ़ महतारी मन के गांव हे। इहाँ राम के महतारी कौशल्या जनम लेथे, इहाँ सबरी महतारी जनम लेथे, इहाँ राजिम माता जनम लेथे। अउर का कहंव, जेन जगन्नाथ भगवान ल अपन बेटे बना लिस, जेखर सुरता म भगवान जगन्नाथ ल बिहनिया 5:30 बजे खिचड़ी के भोग लगथे, तेन कर्मा माता घलोक छत्तीसगढ़ के। तो अब केतका माता मन के गिनती करावं? अइसे अइसे माता इहाँ पैदा होए हें कि ये भूमि के परिचय छ महतारी अउ माता मन के नाम म हे। ये राम के भक्ति के भूमि हे, ये ज्ञान के उदय के भूमि हे, ये ह योग और भक्ति योग के भूमि हे, नवधा रामायण के भूमि हे। आज ये भूमि ला जब ले छत्तीसगढ़ अलग होए हे, तब ले योग के भूमि से भोग के भूमि बना दे गए हे। वो कोनो शासन रहय, कोनो सरकार रहय, चाहे पहिली के 15 साल बीजेपी शासन ले ले, चाहे अजीत जोगी के समय में कांग्रेस शासन ले ले, और चाहे वर्तमान शासन ले ले, हम ह कोनो व्यक्ति विशेष के या फिर कोनो पार्टी विशेष के बात नहीं करत हन, लेकिन छत्तीसगढ़ के दिशा और दशा ल बिगाड़े बर ये दारू ह बहुत कुछ हानि पहुंचाए के काम करे हे। शराब पियइया आदमी ला कभी भी निर्णय करे के क्षमता नहीं हो सकय, काला चुनना हे, काला नहीं चुनना हे। आज छत्तीसगढ़ के जनता ह अधिकांश धन और धान के लोभ म मतदान करत हे। धन और धान के लोभ म मतदान करइया आदमी ह का चुनही, बतावा आप मन ह? अपन लइका मन के भविष्य ल कइसे समझही? आज कोन ह जेतका ज्यादा फ्री दे सकय, पार्टी मन म होड़ मचे हे। तैं कर्जा माफी करबे 2 लाख के, त मैं 5 लाख के करहूँ। तैं पानी ल फ्री करबे, त मैं बिजली ल फ्री करहूँ। तैं ह 2500-3500 रुपया धान खरीदबे, त मैं 4000 करहूँ। ये सब आजकल सरकारी कानूनन रिश्वत देवे जा रहे, कानूनन रिश्वत किथे एला। मंच ला, राजकीय जउन कुर्सी हे, तेन ला पा करके जनता ला डायरेक्ट मीडिया के माध्यम से फिरौती दे करके ओखर वोट ला अपन ओर आकर्षित करना हे। अरे भैया, फ्री में तैं कोनो चीज मत दे, फ्री में केवल दे शिक्षा, फ्री में केवल दे स्वास्थ्य, अउ फ्री में केवल दे न्याय। आज सब चीज फ्री में मिल जाही, लेकिन न्याय लेवइया के 2 एकड़ केस चलत हे, त 4 एकड़ जमीन बेचा जाही, तब हाई कोर्ट ले निर्णय नहीं होवत हे। छत्तीसगढ़ सरकार ला ये काम करना चाही। इहाँ के गरीब ला, वनवासी ला, आने वाला जउन भी सरकार हे, तेन ला क्या करना चाही? ओला न्याय निशुल्क दे। कक्षा पहली लेके पीएचडी तक करत ले छत्तीसगढ़ के लइका होवय, जउन छत्तीसगढ़िया, तेन ला तैं फ्री में पढ़ा। नानचुक मलेरिया बुखार चघ गे, वायरल फीवर हो गे, तेखर ले लेकर के कैंसर हो गे, हड्डी टूट गे, काहीं हो गे, ओखर इलाज ल तैं फ्री कर। ये राम राज्य के मूल अवधारणा हे। राम राज्य म तीन चीज फ्री रहिस हे, शिक्षा, स्वास्थ्य और न्याय। आज तीनों चीज बर जनता तरसत हे। न्याय के नाम म डर म कोर्ट नहीं जावय कोनो, हम जाबो त बेचा जबो, हमला निर्णय नहीं मिलय, मर जबो तब डिसीजन होही। आदमी का करत हे? अपने हाथ म हथियार लेके अपन भाई ल मारत हे। न्याय के अकाल पर गे। शिक्षा म आदमी भूख मरत, घर म जेतका जोरे हे, तेन ल अपन लइका ल पढ़ाए के चक्कर म मर मर के इंजीनियर बनाइस, खेत खार जावत रहिस, तेनो छूट गे, वो लइका फांसी लटक के मर गे, ओला नौकरी नहीं मिलत हे। काबर भैया? शिक्षा ल व्यावसायीकरण कर दे गए। ये जेतका प्राइवेट स्कूल, इमन ल सब ल देखना चाहिए सरकार ला, अउ कैसे छत्तीसगढ़िया ल निशुल्क शिक्षा मिल सके, एमा ध्यान देना चाहिए। न्याय, चिकित्सा, आजकल डॉक्टर मेर जाथे तो आखिरी दही तुलसा खा के आदमी जाथे, उहाँ ले बाँच के आबो कि नहीं आबो। कोनो आदमी जावत हे, फट ले ओला कैंसर बता देथे, अउ 15 दिन में वो मर जथे। इतेक दिन ले ओला सर्दी जुकाम नहीं चघे, अउ अचानक काय होवत हे? व्यावसायिक चिकित्सा हो गे हे। डॉक्टर मन ऊपर मैं दोष नहीं लगावत हूँ, ये सब व्यवसायीकरण, हर चीज के मूल्य, एमआरपी फिक्स हो गे हे। एला सरकार ला छोड़ना चाही, एला सरकार ला निशुल्क करना चाही। बाकी और कोई चीज ला निशुल्क करे के जरूरत नहीं है। जनता ह अपन हाथ ले कमाही, तोला ओला ओखर बर काहीं चीज फ्री करे के काम नहीं है। तैं मत करजा ल माफी कर, तैं मत धान में उटपुटांग काम कर, जेन रूप वाजबिक रेट हे तेन म ले, तैं मत जबरदस्ती ओला घर मकान बनवा के देवा, वो बना लिही अपन हाथ ले। तैं तीन चीज ला निशुल्क कर दे, का? शिक्षा, चिकित्सा और न्याय, तीन चीज लेते हैं कर। लेकिन आज छत्तीसगढ़ भोगवादी हो गे। आज दारू ह जनम म न छूट हो गे हे, तैसे बरोबर दारू बटा हे, अभी चुनाव टाइम हो गे हे। एकर सेती ये मीडिया के माध्यम से, ये हमार जैन साहब के माध्यम से मैं पूरा छत्तीसगढ़िया मन ल कहूँ, दारू, शराब, धन और धान, एखर लोभ म वोट मत डारह। हालांकि मोर बात ह केतका झन तक पहुंची तेन ल अब वो मीडिया वाले जानय, लेकिन मत डारह। एखर डारे से तुहार मन के तो जौन हे, जैसे तैसे गुजारा हो जही, लेकिन तुहार आने वाला पीढ़ी के कोई ठिकाना नहीं है। एखर सेती धन और धान ल छोड़ के अपन धर्म ल, हमर मानव धर्म ल, हमर सनातन धर्म ल, हमला कभू कोकरो संग धोखा नहीं करना है, हमला कभू किसी प्रकार के गलत मार्ग में नहीं चलना है। ए निश्चय करते हुए जेन हमार आने वाला पीढ़ी ला सही ढंग से स्वावलंबी, स्वाभिमानी, भारत भक्त, राष्ट्र भक्त, छत्तीसगढ़ महतारी के नाम ला ऊंचा करने वाला चाही। दरुहा मदहा हमर आने वाला वंशज हो जाए, क्रिमिनल हो जाए, ऐसना आदमी हमन ला, ऐसना राजनीतिक पार्टी मन ला हमला महत्व नहीं देना है और ऐसना प्रलोभन में हमला नहीं आना है। धन और धान के चक्कर में, दारू, शराब और नोट के चक्कर में वोट दान, मतदान नहीं करना है। यही आप मन के वास्तविक छत्तीसगढ़िया मन के पहचान है, यही सबरी माता के लइका मन के पहचान है, यही कर्मा राजिम दाई के लइका मन के पहचान है, यही लोमस ऋषि और श्रृंगी ऋषि ज्ञान है और यही छत्तीसगढ़ के माटी के ओरिजिनल सुगंध है। छत्तीसगढ़ के परिचय इंखर नाम से है। बहुत अच्छी बात है। क्रांतिकारी जब विचार आथे ना, तो वो बहुत दूर तक जाथे। और मैं का छोटा सा माध्यम हूँ, लेकिन जाही, काबर कि संत मन के जो वचन होथे और सही वचन जो यही होथे कि लाग लपेट में नहीं है, वो जनता के जो हित में है, वो ह बात करिस हे संत जी। और ऐसे संत होना बहुत कठिन काम है। हमन मन तो धन्य है कि वो साफ साफ, सफा सफा बात कर दिस हे गुरु जी। और आप मन ला दिमाग में बैठा लो, वोट देना है 17 और 7 तारीख के, जरूर देबे। गुरु जी के बात, संत जन के आशीर्वाद ला प्राप्त करे बर। मैं तपेश जैन नरेंद्र ठाकुर के साथ में, बोलो छत्तीसगढ़ महतारी की।